प्यारा भाउरो ऐं भेनरो, नेशनल काउंसिल फॉर प्रमोशन ऑफ सिंधी लैंग्वेज जी तरफ़ां तव्हां सभिनी देशवासियुनि खे सलाम ऐं नमस्ते। कहाणी ब्राह्मण ऐं टे ठग। हिक ॻोठ में हिक ब्राह्मण रहंदो हो। हू माण्हुनि वटि पूॼा या हवन करे पंहिंजो गुज़रान कंदो हो। हिक ॾींहुं हिक माण्हूअ भेंट जे रूप में हिन खे हिक बकरी ॾिनी। हू बकरी वठी ॾाढी ख़ुशीअ सां पंहिंजे घर वञी रहियो हो त रस्ते ते टिन ठगनि ब्राह्मणनि खे ॾिठो ऐं उन सां ॻाल्हाइण लॻा। उन्हनि मां हिक सोचियो त कीअं हिन खां मोटे बकरीअ खे हड़प कजे। ॿिए चयो, न, बकरीअ खे छिनण लाइ काई ॻाल्हि न कर। ॿिए चयो, मुंहिंजी चालाकीअ सां मोटो ब्राह्मण बकरी छॾे भॼी वेंदो। टे चयो, हलो हिन खे छिनी करे भॼी था हलूं। ऐं टे चयो, हिते मोटो ब्राह्मण असांजो कुझु बि बिगाड़े न सघंदो। चयूं, हिकु दफ़ो छिनण वटि वञी चओ, पंडित जी प्रणाम, तव्हांजो ही कुतो तमामु सुठो आहे। छा ही शिकारीअ जो कुतो आहे? छा तोखे भिखारी नथो ॾिए? बेवकूफ़, ही कुतो नाहे, बकरी आहे। ॿिए चयो, ॾिठुव केॾो बेवकूफ़ आहे जो ही बकरीअ खे कुतो चई रहियो आहे। इन तरह पहिरियों ठग हीअं चवंदे हलियो त छा मां हिन जे कुते खे बकरी चवां? तॾहिं साम्हूं ॿियो ठग ब्राह्मण जे वेझो अची वियो। एक्टिंग करे चयो, प्रणाम पंडित जी, कमाल आहे, तव्हां वटि सवारी करण लाइ ही मज़बूत टट्टू आहे, पोइ बि तव्हां पंधु वञी रहिया आहियो। हे भॻवान, छा हीअ बकरी तव्हांखे टट्टू थो ॾिसण में अचे? मां त सम्झां तव्हां त सचा विद्वान ब्राह्मण हूंदा, लेकिन तव्हांखे बकरी ऐं हिक टट्टूअ में फ़र्क़ु नथो अचे। मां त चवां थो भॻवान तव्हांखे अकुल ॾिए। टियों ठग ज़ोर सां खिलियो ऐं चयो, हा, ही गदह ई त आहे। कहिड़ो ज़मानो अची वियो आहे, पंडित खे बकरीअ ऐं गदह में कोई फ़र्क़ु ई नज़र नथो अचे। ही सचमुच ई गदह आहे। इहो ॿुधी ब्राह्मण घबराइजी वियो। हुन खे लॻो त हीअ बकरी हुन जी का जादूगर आहे जो थोरे थोरे में पंहिंजो रूप बदिले रही आहे। ॾिॾी करे ब्राह्मण बकरीअ खे उते छॾे भॼी वियो। टिनी उन्हनि बकरीअ खे खयो ऐं खिलंदा हलंदा विया। त दोस्तो, इन करे कंहिं चयो आहे, माण्हुनि जी ॻाल्हि ॿुधी पंहिंजी भावना न बदिलिजे।